of Jannah from grade 6 to present their performance on Sheron Ki Khabili. कुफ्फार मुसल्लत हम पे हुए, इस्लाम से जब हम दूर हुए, अब दीन रहा जब हम में नहीं, दुनिया में तो हम कमजोर हुए। कुफ्फार मुसल्लत हम पे हुए, इस्लाम से जब हम दूर हुए, अब दीन रहा जब हम में नहीं, दुनिया में तो हम कमजोर हुए। कुरान को हमने छोड़ दिया, सुन्नत से भी रिश्ता तोड़ लिया। कुरान को हमने छोड़ दिया, सुन्नत से भी रिश्ता तोड़ लिया। इस्लाम से निस्बत हमको नहीं, इस तौर से हम बेनूर हुए। अब दीन रहा जब हम में नहीं, दुनिया में तो हम कमजोर हुए। कुफ्फार मुसल्लत हम पे हुए, इस्लाम से जब हम दूर हुए, अब दीन रहा जब हम में नहीं, दुनिया में तो हम कमजोर हुए। मुँह हुक्म खुदा से मोड़ लिया, कुफ्फार से रिश्ता जोड़ लिया। मुँह हुक्म खुदा से मोड़ लिया, कुफ्फार से रिश्ता जोड़ लिया। काफिर की इताअत करके अभी हम इनके यहाँ मजबूर हुए। अब दीन रहा जब हम में नहीं, दुनिया में तो हम कमजोर हुए। कुफ्फार मुसल्लत हम पे हुए, इस्लाम से जब हम दूर हुए, अब दीन रहा जब हम में नहीं, दुनिया में तो हम कमजोर हुए। इस्लाम के घर में पल के जवा, इस्लाम का दुश्मन बन ही गए। इस्लाम के घर में पल के जवा, इस्लाम का दुश्मन बन गए। राग़िब यही बादा नविश, दिल मिल्लत के लिए नासूर हुए। अब दीन रहा जब हम में नहीं, दुनिया में तो हम कमजोर हुए। कुफ्फार मुसल्लत हम पे हुए, इस्लाम से जब हम दूर हुए, अब दीन रहा जब हम में नहीं, दुनिया में तो हम कमजोर हुए। हम लोग जियाले हैं, शेरों के कबीले की आगोश के पाले हैं। बातिल से नहीं डरते, हम लोग जियाले हैं। अंधों को खबर क्या है ये हिजाब अपना, तहजीब के आंचल में अजमत के उजाले हैं। अंधों को खबर क्या है ये हिजाब अपना, तहजीब के आंचल में अजमत के उजाले हैं। शेरों के कबीले की आगोश के पाले हैं, बातिल से नहीं डरते, हम लोग जियाले हैं। अल्लाह मुस्कान तेरे जैसी तो कौम की हर बेटी, मिल्लत के सभी
سپنے اب تیرے حوالے ہیں. مسکان تیرے جیسی ہو قوم کی ہر بیٹی، ملت کے سبھی سپنے اب تیرے حوالے ہیں. شیروں کے قبیلے کی آغوش کے پالے ہیں، باطل سے نہیں ڈرتے ہم لوگ جیالے ہیں. باطل سے نہیں ڈرتے، باطل سے نہیں ڈرتے، باطل سے نہیں ڈرتے، باطل سے نہیں ڈرتے. غیرت کو جگاتا ہے پیغام اویسی کا، دشمن کا غرور اب تو ہم توڑنے والے ہیں. غیرت کو جگاتا ہے پیغام اویسی کا، دشمن کا غرور اب تو ہم توڑنے والے ہیں. شیروں کے قبیلے کی آغوش کے پالے ہیں، باطل سے نہیں ڈرتے ہم لوگ جیالے ہیں. اس بنت ہوا کے کردار نے دل جیتا، باطل کے جرمٹ میں للکار نے دل جیتا. ہم کو یہ ٹپکتی چھت کیا خاک ڈرائے گی، ہم نے تو سمندر بھی دریا بھی کھنگالے ہیں. ہم کو یہ ٹپکتی چھت کیا خاک ڈرائے گی، ہم نے تو سمندر بھی دریا بھی کھنگالے ہیں. شیروں کے قبیلے کی آغوش کے پالے ہیں، باطل سے نہیں ڈرتے ہم لوگ جیالے ہیں. اللہ اکبر، اللہ اکبر، باطل سے نہیں ڈرتے ہم لوگ جیالے ہیں. اشعار سلیم اپنے حسان کے لہجے میں زہریلے عناصر کو للکارنے والے ہیں. اشعار سلیم اپنے عمران کے لہجے میں زہریلے عناصر کو للکارنے والے ہیں. شیروں کے قبیلے کی آغوش کے پالے ہیں، باطل سے نہیں ڈرتے ہم لوگ جیالے ہیں. شیروں کے قبیلے کی آغوش کے پالے ہیں، باطل سے نہیں ڈرتے ہم لوگ جیالے ہیں. MashaAllah, MashaAllah. That was an incredible, powerful and graceful performance.